चूल्हा देख के राख का भरया पड़या है, निकम्मियां नै न्यू कोन्या अक राख काढ के इसनै लीप द्यां। ए चंपा, चंपा ए, ए तांसळा ले। हाँ माँ, बता के बिजली पड़गी तेरे पे? मेरे पे बिजली पड़गी निरभाग, तू देखिए। और किलकारी मारण लाग री, कुत्ता गेल है तेरे। तन्नै बेरा है, मेरा पां टूट्या पड़्या, हाल्या जांदा ना टाल्या जांदा। फिर क्यों हाल है, तन्नै कौन के कहा है? न्यू कही थी, माई चूल्हा लीप दियो और एक गोस्यां के तांसळा ल्या के दे दे, मैं ताता पाणी करूंगी आड़ै। कोई सी सुणाई नहीं करती। पे चूल्हा में राख तो काढ ले माँ। घालूं के अपणे मुंह में? तांसळा फेंक दे परली बंदे, तांसळा वो पड़ा तांसळा। काढण जोगे, मेरे पै ना खड़्या जांदा, बहू का गुलाम तू। फिर जरूरी है माँ तन्नै खड़ा होणा? क्यों कर रही है? अगले आपे कर लेंगी। इसी करण आळी हो ना, तो माँ नै आड़ै ना बैठणा पड़ै, माँ तो रजाई में बैठै है। म्हारै तो पहला भूख लागदी कोनी, खाऊं सूं एक रोटी, क्यों खड़ा करवाण लाग रही है बुढ़ापा में, सुथरा करवा ले। तू के चाहवै है, न्यू बता दे, तू के चाहवै है? अक बहू मन्नै पीटै अर तू खड़ा खड़ा तमाशा देखै? या ए तो कोन चाहंदा मैं कि तेरी बहू तन्नै पीटै, लेकिन तू मजबूर करेगी। आए, थामनै अपणे आप कोनी दिखदा काम घर में? ना, म्हारै कोनी। इतना न बैठ जा, गाटरां कै हाथ लावैगी, बैठ जा तो है। गाटरां कै हाथ लाण नै बड़ी तू 6 फुट की ले रहा है। हाँ, 6 फुट की लिया और कोई नाटै था 6 फुट आळी देण में। ए दिमाग हो ना, तो थारे जोड़ तै भी नीची जो उनमें भतेरा हो है। जिब दिमाग के कोन्या तो 7 फुट की लियांदी, हाँ। छाती फूकै है। देख ले, माँ 7 फुट ही है, बता दिमाग कड़ै है, गोड्यां में भी कोन चढ़ा है। छोरे। माँ बुढ़ापा में सेवा करवा ले, ना ही नाटन तुड़वावा तू। मैं इतनी बूढ़ी कोनी हो रही, अर जो तम जो कहोगे अर मैं वो सुणूंगी, हाँ। और जिसी दोगे उसी ए खाऊंगी। इस पां कै आग लाग रही है ना, सारी बहुआं नै पां कै बिठा के मार दूं मैं। हाँ, पां कै बिठा के मार दे, यो कर दे, ना बसण दे म्हारा घर, क्यों बसाया है? आड़ै तेरा तीन करवा दे म्हारे, ना ही सेती बणने दे, तू बणाइए बार सेती। के सोचो थाम? मैं या सोचां के म्हारा पैसा, अर तू भी सुख तै टिकड़ा माँ के हाथ की ताली बहुआं के राज में आ जा, हैं? अर माँ न्यू कहे, "बेटी, 1 रुपया दिए, बेटा, 1 रुपया दिए, सिर के दर्द की गोली मंगानी," न्यू करोगे मेरे? इसी तेरी पेंशन आवै सै माँ, 3000 रुपये, 100 रुपये रोज बरतेगी तो भी ना खाए जा तेरे पे। अरे थारे बरगे निकम्मे है ना। कि मैं काम का लागोगे, मन्नै न्यू बता दो। एक जोटा है, 11 मिनट तो रखी सै। काम करो ना तो ये रंडी रोणे रोणे ना पड़े, बिना कहा कर लियो। फिर या इसी दे ले खागड़ बरगी, कर लिया कर किमे, टोला ले लिया कर तू भी। अमेरिकन खागड़ बरगी हो रही माँ तो, किमे काम तो करना नहीं। तेरी ये माँ सै, देख ले। तू इसी सी कहेगा, तो ये के कहेंगी फिर? फिर मैं सही कहूँ माँ, तू अपणा आराम तै रजाई में बैठे, तन्नै चाह बणे चाह मिले, रोटी बणे रोटी खावे, लेकिन ना, तन्नै तो बीच में टांग अड़ाणी। मन्नै तो नहाणा सै, ताता पाणी करूंगी, गोसे फूक दे और ल्या के नरिया राख काढ दे। नहा के निवास में बैठेगी माँ, तू के करेगी नहा के? बुढ़ापे में 2-3 दिन में नहाणा चाहिए। राम के नाम लूंगी। क्या लरड़ा टपकण लाग जाएगा, सारे धो धो के बगाओगी तू फिर। इसका वो काम हो रहा है, खड़ा डरेवा खेत में, ना खावै अर ना खाण दे। और थारे आगे का खोसूं के मैं? तेरी चूल्हे पे कब्जा करे बैठी है तो आगे का खोस रही है। माँ, सही बताऊं, कसर भी ना छोड़ रखी तन्नै आगे खोसण में। वो मेरी लाठी कड़ै गई? लाठी? हाँ, लाठी तन्नै लकोई दिखै वा। हाँ, लकोण ना, अच्छा तू माँ, रहण दे गांधी बणन में। मैं न्यू उतना चल पड़ा, घोड़ी ले रखी, उसपे बैठी रहा करे। तू बोल बाला टिक जा, तू ना इन बहुआं कै पां लावै। हैं, जुकर तू बोला ना, ये तेरे तै फालतू बोलेंगी बढ़ चढ़ के ना। फिर सही है माँ, बोलना ही तो मैं ले रहेगी। चुप का जमाना आजकल सै भी कोनी। कित गई? जाण नै कित बारी है, उरै सूं मैं तो। टिप्पण दे देगी? के दे दूं? टिप्पण दे देगी के, अक न्यू जाऊं? न्यू क्यां तै जाणा है, टिप्पण पैक कर राख्या है, न्यू बता। तेरी माँ का स्पीकर सवेरे पहले शुरू हो जाए के? स्पीकर तेरा भी न्यू लाग्या मन्नै। मेरा भी न्यू लगा? मन्नै के कह दिया? सिर पर चढ़ रही है, बैठ जा आराम तै। बैठण का टाइम कोनी, तेरे धोरै बैठ के नहीं भावगी बाजी। कहते कि छोरा धोरै बैठी सै, शर्म ए कोनी। तू ये बात तो मन्नै क्यों सुणाण लग रही है? इसमें मेरी क्या गलती है? सारी गलती तेरी है। तू समझा सकै, तेरी मान जेगी। अच्छा कोनी लगदा न्यू। सब दिन कोई काम करो, हर काम में रोक टोक करेगी। क्यों? मानै बाबू की कोनी वा। अच्छा, बताओ तो इस तरियां है, जाणै कोई भलाई का काम करण लाग रही है। किमे तो शर्म कर लियो, इस घर की बहू हां हम, कोई नौकरानी कोनी, जो फट देणी काम बता दे, आप दादी बणी बैठी रहोगी। अरे तो उसके गोड्डे काम करते कोनी, सारी उम्र उसने काम कर लिया, इब थोड़ा बहुत जब बैठ जाएगी, आराम कर लेगी, तो के फर्क पड़ गया उसमें? अच्छा, गोड्डे काम कोनी करे? खाद धड़ी पक्का लेवे वा, जद कंठ कोनी रुकते उसके। तू के कहना चाहवै है? खाणा बंद करा? मैं न्यू कहना चाहूँ, तेरी माँ नै समझा ले, नी अच्छी बात कोनी रहेगी। जे मेरा पारा चढ़ गया नी, फिर तू जाणै है। के समझाऊं? कम खाया कर। कम खाया कर नी, कम बोल्या कर। अच्छा, कम बोल्या कर। हाँ, आंदी जांदी लुगाई इसकी चैं चैं सुणे, म्हारे में कमी काढ दे, न्यू कहवेगी, थारे में कमी है, थामनै काम कोनी करया होगा, जब थारी सासू सुणावे, उन्नै न्यू तो कोनी बेरा, निकम्मी कौन सी है इस घर में? मन्नै तो किमी कोनी कहंदी वा। हाँ, तन्नै कौन कहेगा? आपका बालकां नै कोई कह के राजी है के? मन्नै तो न्यू कह, ले बेटा, यो खा ले, यो खा ले, यो खा ले, इब ठंड आ रही है, ले तेरे खातर गोंद जिमा दूं। अच्छा, जदे पीपे के पीपे जिमा रखे है। तेल लगून में तो थोड़ा सा मन्ने भी दे दिया कर। उसने आप खातर जिमा रखे ना, उसमें तो दे दे मन्ने तो खाण खातर। अब फिर तू कल्ला कल्ला घिट जे, तन्ने मेरा ख्याल कोनी आंदा, भी उसने भी दे दे थोड़ा बहुत। मैं सोचूं, देऊंगा कदे न कदे बचेगा तो पक्का। बस, तेरा कह तो सरदा कोनी, ठीक सै, कमाणे सीख ले। अरे तो न्यारे ल्या दूंगा तन्ने, गूंद खातर क्यों बिना काम मरी जा है? बात न्यारा ल्याण की कोनी, मैं न्यू चाहूं सारे रल मिल के आराम तै रहणे चाहिए। काम एक मौका ना बणे तो कलेश किस बात का? न्यू बता दे भी यो काम इस तरियां करना है, टूट के पड़ेगी एकदम। वा अनपढ़ लुगाई है, तो पढ़ी लिखी है, समझदार है, तन्ने सोचनी चाहिए या बात तो। हाँ, म्हारे सोचे के बणे, हम तो क्या उससे पहले चार सुणा दे, यो कोई मतलब होया के? कोई नहीं, वो पढ़ी लिखी कोनी, उसने कोनी ज्ञान इतना। देख स्याणा, मैं न्यू कहूँ, घर में तड़कै आणे स्याणे भी होणी है, ये व्यवहार रहे नहीं तो टाबर भी न्यू सीखेंगे। बात तो या भी तेरी मानण की है। मानण की है बेरा नी। न्यू सोचना चाहिए, घर में बहू आ रही है, अपने हिसाब तै घर चला लेगी, फिर ना सोचदी ए कोनी। तो बीच में मैं नू बता दे भाई, मन्ने के करना है, मैं तो भूल गया, मेरे तो नू ही समझ में कोनी आया। तेरे खातर गूंद बनवाना है, तेरे खातर वो किमें किमें कोनी करवाना। ले बाबू, जाऊं मैं भी, मेरे भी छुट्टी के दिन पूरे हो लिए। फोन आ लिया एजेंसी में। ठीक सै भाई, अपना संभालो काम। और मनु, तेरी माँ तै बात होई कि नहीं? मेरी माँ तै कोनी हुई बात, आओ जा रही, गोबर गेरण जा रही। असल में उसने कड़ै फुर्सत सै, कुआ बाला धोरै, कुआ रोशनी धोरै, कुआ सावित्री धोरै, न्यू बैठी रहे। घर कानी दिखदा ए कोनी। असल में भाई सारी जिम्मेवारी पूरी होगी, घर में बहू आएगी। और मैं तन्ने बता बेटा, तू ब्याह करवा लेंदा। ना बाबू, मैं तो इन्हें देख देख छक रहा हूँ। के बात, डर लग गया? डर लग गया मन्ने तो। बेटा, मर्द माणस का हक नहीं होता, जिम्मेवारी तो बच जा। ना बाबू, किमें काम धंधा कर लेंगे, पीसे जोड़ लूंगा। अच्छा, फिर? और सही कंपनी में ओड़े देख लूंगा मैं तो। हाँ? है के? अरे, जुल्मी, तन्ने बताई भी कोनी मेरे आगे बात। बताओ बाबू, एक बार ब्योंत सा आण दे थोड़ा। किमें बेटा, या बात तो ठीक सै। जब ब्याह बाणा करे ना, तो दोन्यां ब्योंत मर्द होना चाहिए। हाँ जी, दे दो बाबू जी, न्यू कहा करे, बुरे टाइम में कोई काम कोनी आवे, पीसा ही काम आया करे। और थारे तै बिना बताए तो बाबू मैं के करूंगा? चलो ले। इतना बड़ा कर दिया पैर पड़ोस के ने। इतनी लाली रख दे, या भी खूब सै। माँ के दिन न्यू सुणावे, फलाणा छोरा तो बहू ले आया। ना बाबू, उसा लाग तो मैं। ना लाग तो कोनी, जब तो मन्ने या बात भी कोनी जचदी ने। और तन्ने या बात मेरे ती बताई, तन्ने रखूं लग यार। डरना के बाबू, सच्ची बात में के डरना होता? पाछे बेरा पड़ रहा, फिर तू मन्ने छो में आवे। बेवकूफ है। और? चलो ठीक है, तेरी माँ आगे ना बताइए, नहीं एक गाम के दो गाम जोड़ देगी। तू ए कर दिए जिकर ऐसे ही। मैं? और के? जिकर तो ऐसे ही करना पड़ा, तेरे जाए पाछे करूंगा, फिर तेरा मेरे जाए पाछे करिए। हाँ। नहीं तन्ने बेरा नहीं, बस इन्हें भी ताणे रखा, मन्ने और कोन जाण दे होगी। न्यू बता किमें गूंद गांद घाल रखा है, घलवा लिया कि नहीं तन्ने? ना बाबू, मन्ने तो बेरा ही कोनी। गूंद का? मन्ने कोन बेरा। तो फिर इबे के करेगा, जाके आ लेण दे उसने। गूंद के पांच सात लाडू ले जिए, खा लिए। ना। यार सारे खांगे, तू एकला के बता, मुंह कानी देखा, अच्छी बात सै? ना, घलवा दी, ले जाऊंगा और के, जांडा भी हो रहा है। घलवा दिए के तेरी माँ तो, इनको माँ के एक आधा गूंद का लाडू मन्ने दे दे, मैं तेरा बेटा कोनी। कोई नहीं, आण दे, कह दूंगा मैं। और के, और जा रही होगी, मेरे ख्याल आण आली, किसे टाइम भी आ जाएगी। और? हाँ, अच्छा, मन्ने न्यू बता, तू जांदा जांदा तेरे बुआ के भी जाएगी, उड़े को जागा, रास्ते में मिल लिए, राजी खुशी बेरा पड़ जाए, न्यू कहते बीमार सी हवा। मन्ने फोन करया था सवेरे भाई धोरै, मेरी बाला धोरै, कहो तो था मन्ने भी हो। फिर कहूँ था, मेरी भी आज की जाऊंगा, मखा आज देखांगे भाई। अरे मेरे ते कहे थी वा, हाँ। न्यू बोली भाई तू आ जा, मखा मन्ने तो टाइम कोनी यार, टाइम वाली न्यू हो भाई, ठंड का तो टाइम हो रहा है, ना तो चढ़या जा बसां में, ना उतरया जा, किते ठंड लाग गई तो खाट में घल जावांगे। भाई ने ले जा मोटरसाइकिल पर जाए और दोनों। क्या खातर है? आंधा नुंदा दो बुलावे के लाठी पकड़े के लावे, ऐसा काम क्यों करा आप? जानना तो हम रहे, बता मेरी क्या जरूरी है? फिर भी भाई का तो फर्क होया करे बाबू। गर्मियां में जाऊंगा। हाँ, गर्मियां में जाइए। है ना, वो फिर मिल आवांगे, जरूरी थोड़ा ही। ठीक सै। और मैं तो न्यू बताया, तेरा घणा जी करे, तू आ जा, पाँच सात डट जी। या जमाई सही, वा भी खा जी गूंद बेचारी। वा कड़ै गूंद खाती, उस पर घर कोन छोटा, इब घर लाग रहा उसका। अच्छा। और लाग जा भाई, छोरी छापरी ने घर दिखाया ही करे, ठीक है। हाँ, वो तो अच्छा, सही। है? बात बूत तो होंदी रहो मेरी वैसे। हाँ, बात बूत तो आजकल फोन फान टाइम सा हो गया, और दिखा तो है कौन है मेरा को, तेरी माँ। ले मेरी भाभी ने कहूँ चा बना लेगी। रिंकू भाई, ए, ले चा ले जा। आया भाई। जा लिया अपनी दोनों चा। ले ठीक सै, छोरा भी चल्या जाएगा अपना ड्यूटी, काम पकड़ेगा। अरे यो। ठीक हो चाचा? क्या हाल है? हाँ चाचा, ठीक सै। ठीक ठाक। अरे दे यो हथियार दे। हथियार का यो काम आओगा थाने समझाने खातर है। ना, हम तो पहले ही समझ रहे चाचा। हाँ, इसका मारन लाग रहे थे, इसने उठ ले आया हूँ मैं। इसका मारे थे? हाँ। अरे ये तो जमा गऊ बरगा छोरा है। गऊ बरगा तो है चाचा, फिर को जीण तो को देंदे, फिर मैं इसने उड़ै तै ल्याया हूँ, मैं भाई ने अपना उरां ल्याऊँ। सो बात है कि लड़ाई माच जावे, इस भाई ने उड़ै तै ल्याया हूँ मैं। समझदार की टाइम कोनी, झोटे बरगी देही ले रहा, ठोक देंदा ठा के नहीं। ना चाचा, गंदा गेला गंदा थोड़ा हो जाया करे। अरे एक बात और, मेरे माँ बाप ने या शिक्षा कोनी दे रखी, अक तू किसे गेला खामखां में लठ बजाए रहा। काका, बात तो यो सही कहवै है, या तो कमी है भाई, यो किसे में कहंदा कोनी, समझदार या उरे मरा जा है। अरे समझदारी वाली बात तो सारी सही है, थोड़ा हिसाब का खाया करे, जमा ही झोटा इतनी जमा ही हो गया था तो। के बताऊं? झोटा बरगा तो घर के ना कर रखा भी, हैं? पाए जाओ परा तली। मन्ने कहनी पड़ेगी उसती, भाई साहब ती, देख खोला ल्या दे ने, अरे एक बांगड़ी के हाथ में दे दे, देही तो आप हो जाएगी तेरी सीधी। अच्छा। पढ़ाई लिखाई बंद कर दो फिर चाचा। पढ़ाई लिखाई सारे काम हो गए, अगर तेरे में भीतर में वो हो गया तो, हौसला तो हो गया तो। ठीक है माँ, अपना ठीक होगे सारे। अच्छा न्यू बता, मेरी ताई बनती ठीक है? क्यों? तू ये तो कहवा थी वा बीमार हो रही है, जदे तो पूछ लिया मन्ने। अर वा कविता आ रही है, उसके तो बालक भी बड़े बड़े हो गए होगे, बहुत दिन हो गया मन्ने भी मिल्या ने। 2 दिन? तू कहवा तो 4-5 दिन आ जाऊंगी मैं। और के, तू बुलावै अर मैं आऊं ना, इसी कोई बात हो सके? हाँ बेबे। कोई ना माँ, मैं आ जाऊंगी, ठीक है, करूँ थोड़ी देर में। न्यू बता, ब्याह दी थी आधी, इब सारी हाण माँ धोरे के फोन करने हैं, वा भी आपका ढूंढ समाह रही है, अर तू भी समाह राख। ओहो दादी, मेरे तै घणी बड्डी होगी के? इब तन्ने पूछ के काम करूंगी के? पूछ के काम की बात कोनी, बात या है, तू तो ठावै सै फोन अर तीसरे दिन किसाई ला दे है, मैं तो आज भी आऊं सूं, आज भी आऊं सूं। मेरा घर के तो ठाडे सै, तीसरा दिन बुला ले, ब्योंत सै देण का, तेरे घर का नी देखनी, तन्ने कदे बुलावे नी, तेरे कने कदे आवे नी। एक काम कर ले फिर, उनने फोन करके कह दे, न्यू कह एक ट्रक भेज दिया करो भर के ने। क्यां का? नौकरां का। क्यों? मेरे बाप ने ठेका ले रखा है, छोरी मिल जाए नी जिसने, उतना ही बतेरा सै। ए बेबे, खोपर तो खाओ ना, अरे धंधा फूक लिया करो, क्यों मेरे ऊपर सांप सा नचा रखा है इसका सारा काम का? इतनी कै एक साल की होगी तू, जो तेरा धंधा ऊपर पड़ रहा सारा? अच्छा, जमा 2 साल की हो, फिर तो हमने सारा न्यू कहना है, वा न्यू कोनी करदी, वा न्यू कोनी करदी, सर पे बाजे मेरे। ठीक है, वहां तने तेरे मां अक्कल कोनी, कोई काम का लक्षण सै के तने? अक्कल तो उस बुढ़ड़ी में सै, सारा दिन चै चै राखे सै। तो मेरे गेला माथा मारे, उसका आगे बोल के दिखा देनी, जद क्यों तेरी सांस बंद हो जाए? मेरा माथा फूटे तो मैं कांध के मार लूं, फिर बात वा आ जाए है नी, अपना खातर बोलना चाहिए। अर आड़े किसे की सुनवाई सै कोनी। फिर कोर्ट में चली जा, कोई सुन लेगा तेरी? कोर्ट आले नी आदमी ने लूट के खा रहे हैं, अर इनका इतना ब्योंत कोनी, नंगड़ पड़े हैं सुसरे। एक बात तो बता, तने ज्ञान बतेरा सै, इन्ने नंगड़ केवे, तने इतने नंगड़ दिखे थे, तेरा बाप ने रिश्ता क्यों करया फिर उरे? जे मने इनका बेरा होंदा नी, फेर अब तो उठ के बैजूर ऐड लगाने की क्या नाट थी? अर ले आएगी, पूछ ले। नंगड़ हम कोन्या, नंगड़ थारे घर के सैं दोनुआं के। जिब इस घर में दे थे, जिब कोनी उनकी आंख फूट रही थी के? माँ, मेरे ती कुछ नहीं कह देगी, इसने कहे नंगड़, मेरे ती ना कहे कि मैं नहीं। क्यों, तू लाट साहब की बेटी है, तेरे तो ना कहूँ कुछ। क्यों? तमने सुहांदी कोनी के मैं? ले और जल्दी मेरे ऊपर बात करके आ जाओगे। जिब बात हम इसी सी करोगी तो मैं बैठी बैठी सुने जांगी। मने तो कड़िया ने कही, तू मेरी बात सुन ले। हैं, मैं तो मेरी माँ के गेला बात करूँ थी, दोनों बेरा निकलता आगी। काम बता दे तो हमने फुर्सत कोन्या, और माँ गेला तो हम 2-2 घंटे लागी रहो, यू है काम सै हमने। एक बात बता माँ, कौन है इसी छोरी जो आपकी माँ गेला बात ना करती हो? गलती थारी कोनी, गलती मेरे छोरे की है। ये खोसड़े जोड़ जोड़ फोन थारे हाथा में दे रखे लिया कन, और हमने नंगड़ बताओ थाम। बस रहन दे, ठीक सै नी, मेरे गेला माथा ना मारे कर माँ, काम बतेरा सै मने। एक तो ऊपर ए बेबे, चाहे मेरे बा मैं नहीं, तमे सर फुड़ा लो, और कवे जे बंदूक लाके दे दूं, आपस में मर जियो और मार दियो। बंदूक तेरे बाप ने दे रखी है के? या एक कसर रह रही है, काट दे हमारे मैं को, कर दे हमने सब ना खत्म। बेरा नी के खा के आई थी, साबत दिन उबलती रहवेगी। काम कर ले जाके ना। तू भी घाटा की ना सै, एक थाली चट्टी बट्टी हो थम दोनों जनी। रोए जाओ, अबे तो ये चल ले। अरे न्यू बता, मन तेरे ते न्यू कही थी, मेरी जाखड़ के बटन टूट रहे हैं तो वो ला दिए। किन्ने जाओगी फिर के? कोई और टोह रखे सै के? मैं कान के नीचे दूंगी चंपा, जबान संभाल के बात करया कर। तो माँ ने तो जीण कोनी देंदी, बहू सां, ओड़ पैर सकदी नी, तू कड़े जाओगी ओड़ पैर के ना? आज तक या बात तेरे सुसरे की भी हिम्मत नहीं होती कहण की मेरे तै। अब कोई और टोह रख्या के, तेरी हिम्मत क्यूकर होगी? अपनी माँ ने नहीं बोल्या कर तू। एक बात बताऊं के, तेरे ये रंग ढंग देख के नी, न्यू लागे, हम तो सासू हां, तू म्हारी बहू सै। और पाटे पारूंगी जिब सासू लागूंगी मैं। तेरे तै तगड़े ब्योंत की बेटी हूँ मैं, समझ गई? ओहो। आड़े बैठी अभी न्यू कह दी ना, मन्ने यू चाहिए, गाड़ी भर के आड़े तार देंगे भाई भतीजे। तो एक काम कर नी, घर खातर अपने गाड़ी मंगवा ले, बैठ बैठ के आसे पासे जाया करेंगे। मन्ने चलाणी ए कोनी आंदी, मन्ने थाम फूकणी हो अक थामने गाड़ियां में घुमाऊंगी। ले ले घुमा के ना। इतनी गरम ना होवे, मैं दो चार दिन म्हारे घर आ जाके आऊं, बता दी मन्ने। तू ले आओगी गाड़ी, हैं? कुर्सी ले आओगी, नू भी बता दे। घरा हो आऊं। मैं तो सुबह अमीर बन। और सुना भाई अमित भाई? बस ठीक सै चंदेले, कई दिन में दिख्या भाई। कई दिन में तो और बस मेरे यार, ले हेलो तो कर ले। और? बस ठीक ठाक। के बात, कड़े रहण लग गया? अरे हांडे जावां, कदे चंडीगढ़, कदे हरियाणा में, कदे कड़े, आपां ने के। ठीक है भाई। बाकी के नया धंधा छेड़ दिया के किमे? ना, कुछ कोन छेड़ा। वो दुकान सी थी, उसका के रहा? दुकान चल रहा है, दुकान में इतना आ ही जा अपना तो। ए यार, न्यू है, देख, मन्ने तो इतना बेरा कोनी हुंदा, क्यों मैं बाहर रहूं नी, कदे कदे आऊं हफ्ता में घरां। और फिर शादी शुदी का क्या विचार है? शादी शुदी की भाई कर तो रहे हैं घर के, फिर इब लग तो कोनी जची है किते सलाह ही। के बात है? तो वाए बात सै, बात तो कही थी, बस संजोगां की बात सै ये तो। किसा के देखणा चाहता है? पर देखणा तो के है सोनू, तन्ने बेरा है आजकल जमाना इसा माड़ा आ रहा है। बालक ठीक घर का हो, गरीब सा घर का बालक हो। अब न्यू है, बे माँ की सेवा बढ़िया करते हैं, आया गया की इज्जत करे, बाहर तै आदमी आ जाए, चाह पानी करे। भाई, इसा बालक मिल जाए और आपां ने किमे नी, धन धन किमे नी चाहिए। मैं तो एक ही बात कहूँ तन्ने, एक चीज का ध्यान राखिए। के? आजकल छोरे ने ये ज्यादा लव मैरिज के चक्कर में पड़े रहे हैं, बस वो काम ना करिए, माँ बाप की सहमति से करिए। लव कड़े है, इतना टेम ए कोनी आपां ने यार, बताऊं, बस आपां तो अपना काम पर ध्यान रखां हां। अरे इनमें किमे कोन धरया सोनू, के धरया है? नहीं तो तन्ने नू बेरा अमित भाई, आजकल है ना छोटी छोटी बातां लेके नी अर के बेरा बड़े बड़े रोले हो जाए हैं। ना ना भाई सोनू, आपां तो है नी, इन कामां तै दूर रहना। बाकी तेरला बाबू भी तो यो ही काम करे है, उन्हें कह दे, बता, घर में आदमी रह, लोग बाहर देखें। हाँ, बता। कहूंगा, उसका आगे जिक्रा करूंगा मैं। और? कह दूंगा, अमित खातर देख कोई न कोई पढ़ा लिखा बालक देख। तेरा बाबू जद नहीं आंदा हो, मेरा बाबू को थोड़ी खींचा तानी सी नहीं होगी थी एक बार। अरे उन्हें किन्नू चालती रहे, वे बूढ़े डिफाल्टर है, कदे उनका मोच आ गई, कदे मोच लिकड़ गई, उनका के चक्कर है ये तो। सही कहा है, सही कहा है। चला लिए फिर बात। अरे सोनू, एक बार आइए। आया भाई, आया। जाया भाई। 1 मिनट में आया भाई। देख ले, दूर खड़ा खड़ा बात मारा, मन्ने कोन जाएगी। पीऊं भाई। ठीक है जी, हाँ। लड़के ने भेज दे। हाँ, पवन जी, लड़के ने भेज दो, मैं चलता हूँ। ठीक है। देख, और आदमी आया, पांच आगे। और बेटा, मैं बताऊं, नौकरी रोज रोज कोनी मिलती। बढ़िया नौकरी मुश्किल तै आवे है। कर ले। पिताजी, मैं तो पहले कहूँ था, मन्ने पहले भेज भाज दो। जितने बोले, और सर्दी है, यो खा ले, वो खा ले। अरे मेरे नहीं होगी, जाडा टेम सै, गूंद के लाडू बन रहे हैं, थोड़ा बहुत खा लो, देही में जान आ जाएगी। गर्मियां में तो किमे खाया को जाने। काम बड़ी मुश्किल तै मिला आजकल, बेरोजगारी इतनी बढ़ रही है। और देखो, जगह जगह बेरोजगार हांड है। बेरोजगारी मेरे ध्यान आई एक बात है, माणस ने भी ले जाता है गंदे। और घरां? घरां मैं रहा यार, बहू रही, तेरी माँ रही, और के आड़ा बता। एक बार काम करदा अच्छा लगे ना। ये बात तो ठीक है, लेकिन उसका रिंकू जितनी अड़बाद करे ना, वो हिमांशु संभाल सके, आपका कोनी संभाल माँ वो। क्यों, क्यों रे? और के? कि मेरे बात को न्यू चले जा रहे घरां में। ना, ना। और मैंने कहूँ, माणस तो कमांदे सुथरे लाग्या करे। तो मैं एक बार जाके अपना रहन का अरेंजमेंट कर लूँ। ये भी तो इतना ही अरेंजमेंट है, वो मैं मेरा ही अरेंजमेंट कर रखा है मैंने। हाँ, या बात तेरी सुथरी लगी, जाएगा। 5 दिन में, 10 दिन में, 15 दिन में उसने बुला लूंगा। पहले उसके कागज मंगा लूंगा, दिखा लूंगा भाई, हाँ, इसकी पोस्टिंग ठीक ठाक सी पोस्टिंग हो जाने। कि मैं जड़ा काम करूँ हूँ, उड़े वो छोटा मोटा काम दुआ दिया उसने, तो फिर मन्ने भी शर्म आओ काम करदा, ना वो कर पावा, ना मैं कर पाऊँ। हाँ, तो उड़े कुर्सी बैठा अफसर कुहावे, और फिर भाई उड़े चौकीदारा करे सुथरा। वो अच्छी बात कोनी ना। हाँ। तो नू है भाई, इसा काम हो, ठीक ठाक, मैंने कह दिया, हाँ, यो मेरा भाई है। और उसने भी नू कहना में फक्कर हो भाई, हाँ, यो मेरा हाँ, मेरा भाई। ठीक बात है बेटा। ना, थारी सोच बढ़िया है, तीनों भाइयां की। आपस में रल मिल के न्यू ये काम करे जाओगे, सुथरे लागोगे। कोई ना, मैं कर लूंगा रे, थोड़ा बहुत। मन्ने को था कि मैं काम धंधा कर ले, बराबर का हो रहा है, ब्याह दिया था, दिया मेरे। बाबू किसी बात कर रहा है, भाई कमाण ला रहा, दूसरा भाई कमाण ला, मन्ने के कमाणे तो, तो बैठ के खानी, ये भी होना चाहिए। टेंशन ना ले, मैं आप कर दूंगा इसके लिए। हैं? भाई, ये तड़ा तड़ा बात ना लावा, कुछ ना लावा है। कोई बात नहीं। पहले तो घी कहते हो। आपां एक टीम ला लाई ज्यादा। बेरा के है भाई, मैं उड़ै एकला हो जाऊं तंग, तो तैं सेती होगा ना, मेरा हौसला सा होया रै। हाँ, फिर एक मेरी भाभी ले जा, रोटी पोण वाली हो जाएगी। अरे भाई, बात सब दिन लड़्या जाओगे, मेरा काम और कौन करण देगी? हाँ, हाँ। तेरे सेती जी लाग रहा है। भाई, मजाक करे ना, कोई बात कहो तो इसी क्या, पांद सिराणा हो। बता, पांद सिराणा ने के गलत कही हो? बाबू, एक बात बता, सारा दिन तो काम करेगा, रात नै आके पड़ के सो जाएगा। लड़ाई किस टाइम होगी? तू ले दिन में लड़ाई करेगी, क्यूकर लड़ाई कर लेगी भाई? मिनट मिनट में ठाली बैठी मेरे कने फोन मिलाया रखेगी। सही बात है, इन्हें काम कोनी करना बेटा। बता, गलत बात हो तो बाबू बता दे। ना, ठीक है, मेहरबानी करा, ठीक है। पूरे ही कोन टिकण दे। एक मिनट रुक तो, ये बता, फोन करना तो आड़े तो कोनी करेगी, और अगली ब्याह की तेरे तो फोन करो, किस तरह करेगी फिर? पूरा तो वे माँ सेती लड़ ली, उस सेती, छोटनी सेती लड़ ली, आप पे टाइम पास करे जाए। देख ले बाबू, किसी बात कर रहा है। अरे बाबू, ठीक है। आड़ै बंदी टाइम पास। पूरे दिन सेती लड़ ली, उड़ै रे। पड़ोसियां का लग गया। अरे, सिर पर बस संग करवा देता हमारा। ना, ना, ना। संग हो जाएगा। सुनो मेरी बात। बात यह है कि आपां ओड़ै चलां, ठीक है? सुनो बेटा। हफ्ता वाले दिन आ जा, कट्ठे चल जा, कट्ठे आ जा। मैं करूंगा तो सरकारी करूंगा, सरकारी मिल जाएगी, मैंने बात कर भाई। तैयारी कर लिए मेरे कन बैठ के। जाना पड़ेगा, जाना पड़ेगा। जाना पड़ेगा हम तो। जाना पड़ेगा। जाण में क्या दिक्कत है? आप शनिवार एतवार की छुट्टी हो है, 5 दिन काम करना, सोमवार नै जाना, शुक्रवार नै आ जाना, शनिवार एतवार की छुट्टी। सोचने की बात है, एक ध्यान से सुन मेरी बात ना, कि मैं भी चल पड़्या, रिंकू भाई भी जाएगा, तू भी चल पड़्या, रिंकू को सारी उधर मन्नै खाई के नहीं दे दे तेरा बड्डा भाई। मैं बैठे बैठे तो शर्म कर 1 घंटा हो गया, सारी चल गए। सुनो मेरी बात, मजाक बतेरे हो लिए। काम आप कौन करा? कर ले बात। मैं आप कर लूंगा बाबू, क्यों टेंशन लेते? मेरी बात सुनो, न्यूए हंसदे बोलते रहो, बीरबानी ये बात हमारे घर में रोला नहीं करना, बस, ठीक है ना? कोई बात कोनी। हाँ। वो देख ले। लागे रही भी। न्यूए चले जाया कर। इसा घर कौन सा जिसमें दो बासण खुड़के कोनी? बाबू, पर ये बासण लेने जो खुड़का है, मटिया ले आवे, खुड़क खुड़क दे फुट जा। फालतू बात ना करे, अगर बालकपन खड़ा हो। हिसाब सिर की बात है, अगर ये दिखा ले, तू खड़े हो, चल। ले जा रसोई में धर दे। जा। सुगला। यो कौन सुधरा है? सब सुधर। मैंने कहूँ, ब्याह दिया, बहू वाला हो गया, फिर मैं वो बचपना गया नहीं तई। जिम्मेवारी थोड़ी सिर पे पड़ेगी ना। कद पड़ेगी जिम्मेवारी मेरा रे? ब्याह दिया, इस तो फालतू और की बड़वा देंगे इसके। बाबू, जिम्मेवारी पड़ेगी तो पड़ ली, पहले रोटी खा ले, नहीं जिम्मेवारी पड़ेगी तो पेट घुस जाएगा। वो नहीं समझ में आया उसका। लग गया? लायक लिया। चल रोटी ठीक है, चल रोटी तो खावां आज। अरे साग बना रखा, बताऊं आज। अच्छा? और चलो, यहाँ लग जाएंगे तो। सही तो लगेगा ये रंग। माँ, क्या करण लाग रही है? तन्ने कोन दिखदा? अपनी जर्सी बनान लाग रही हूँ। तेरे पैर दाबूं, दुखदे तो? ए बेबे, दुखदे ना छेड़, और फालतू दर्द हो जाएगा बेटी मेरा। किमे कोनी होवे, देख थोड़ी देर मन्ने आराम मिल जाएगा। एक स्वेटर मेरी भी बना देनी सी। थाम सीख ल्यो, थारे हाथ काम कोनी कर, देख थामने दिखा कम सै। माँ, दिखण की बात कोनी। एक बात कहूँ के? वो तो मन्ने बेरा है, कुछ न कुछ चाहिंदा होगा, जिबे तो तू इतनी राजी राजी बोल रहा है। किसी बात करे माँ, मैं तो तेरे गेल सारा दिन प्यार तै बोलूं, बेरा नी तू ये क्यों गुस्सा में रह जावे। अच्छा चल बता बेटी। माँ। के बुझे? दो चार दिन म्हारे घरां जा आऊं। घरां? आड़े काम कुण करेगा? माँ, वा री मोनिका। मोनिका तने बेरा है, डांगरां का करेगी, अक खेत में जागी, अक घर का करेगी, न्यूए कह दे ना, अक बूढ़ी तू मर जा, या मेरे घेटी में गूठा दे दो फिर। माँ, किसी बात करे, तू क्यों मर जाएगी? म्हारा काम किस तरह चलेगा? साची पूछे तो मर ही जा, जंजाल ही खत्म हो जाए सारा। कुछ कहवे थी? ना ना माँ, किमे कोनी कहूंगी। देख, तू कहवेगी नी तो मैं चली जाऊंगी, तू नाटेगी तो मैं टाल कर दूंगी। बता नी माँ। मेरी कौन मानना है इस घर में? मैं मानण लाग रही। तन्ने भी बेरा सै तू कितनी मानना है, और मेरा दिल ने भी बेरा है, अक मेरी कौन कितनी मानना है। माँ। मेरी ना चलती कुत्ते जितनी भी। और तेरे बाबू तै बात कर ले, कहवे तो चली जाइए, और ना तो तू जाणे तेरा काम जाणे, अपने खसमां ने पूछ लियो, माँ। उनसे तो हमने मुट्ठी में बंद कर राखे। किसी बावली बात करे तू, बाबू ने पूछदी अच्छी लागूं के? तने पूछ सकूं मैं तो। क्यों? रही तेरे बेटां की बात, जिस तरह तू कहेगी उस तरह ही मान जाएंगे वे तो। तू न्यू कोनी कहंदी, अक जुकर हम कहांगे न्यू मानेंगे तेरे बेटे तो। बेटे मेरे कित रह गए इब, इब तो थारे हो रहे हैं। ना माँ, इसी कोई बात कोनी, तेरे तै वे दूर कोनी, तू कहवे नी उसे तरियां काम चाले। माँ, ले मैं भी जाऊं फिर, आगी तू? आगी मैं तो, केरा कितनी बार की, तू कित जा रहा था? मैं तो आड़े था, जाऊं था फिर माँ मैं। के चला जावे रे, क्यों बीच में विघ्न बोण आ गया? मन्ने के विघ्न बो दिया भाभी? किसी बात करे सै तू, हैं? देख ले माँ, दो तीन दिन तो आऊं और देख ले मन्ने। थामने चार दिन नहीं सुहांदा छोरा घरां। ना, इसी कोई बात कोनी। देवर, कहवे तो तेरे खातर गाजर पाक काट दूं? रहण दे बेरा, जिसा गाजर पाक होगी। ओ मेरे बाबू ने को लाडू लूडू बना रखे गूंद के माँ? बना राखे मन्नै, अर पीपा भर राख्या। न्यू बताओ, मन्नै गिण कै धरे थे, उनमें तै तीन लाडू कम हो रहे, कुणसी नै काढे हो? ना, ना माँ, मैं कोनी खाया कदे, तन्नै बेरा नी, चिकणा मन्नै तो अच्छा ही कोनी लगदा। देख ले, के शरीफ बणै है, मेरे आगे तो न्यू कहेंगे, हम मीठा नहीं खांदे, और पाछे तै काढ काढ के लको के धर ल्यो हो। न्यू बताओ, और के अपने पीर पुचाओगी उननै फिर? माँ, हमने तो तू ए काढ काढ के देवे एक एक लाडू, बाकी तेरे बेटा खातर तो खुला दरबार है, के बेरा कौन सा खा गया होगा? इसे खातर घाले थे मन्नै। अरे एक बार भी कोनी पूछी आप अच्छी से ने। हैं? बोल। 3 दिन हो गए, पूछी तन्नै? पूछी क्यों कोनी देवर? हाँ, क्यों झूठ बोला माँ के आगे? झूठ बोला है। जाणू हूँ मैं जितनी साची हो थम। बेटा, मन्नै न्यू कही थी, माँ थम तो आड़ै सारी हाण घी दूध खाओ हो, म्हारा रिंकू आवैगा, हाँ। आड़ै खा लेगा, कुछ बांध देंगे। देवर, न्यू बता, तू कै एक दिन रुकेगा उरै? देख ले माँ, घर तै काढण की पूरी तैयारी है, इब भी न्यू पूछै कै एक दिन रुकेगा आड़ै। के बात, मेरा घर कोनी के यो, अक मन्नै ठा के ल्याए थे? देवर, इसी क्यों बात करण लाग रहा? तेरा ही तो घर सै, तेरे बिना और दिखै भी कौन है इस घर में? कितनी मीठी बोल रहा है। देख ले या। मैं न्यू कहूँ, दो चार दिन और रुक जा, ठीक सै? माँ नै गूंद घाल राखे हैं, वो खा के जाइए। या घरां जाण की कहवै थी नी बे। फिर मैं आड़ै के बात, आड़ै मैं बुहारी काढूंगा थारी, दो चार दिन और रुक जे। देवर, इसी बात कोनी, देवर है नी, देवर भाभियां के लाडले होया करां, एक आधा काम तो सरका ही दिया करै। तू तो घरां जाओ, फिर लाड किस गेल करूंगा? वा छोटनी तो देख के राजी कोनी मन्नै। अरे या भी इसी है। या हाँ, किसी बात करे तू? उसतै तो ठीक सै माया। चल जूं के मैं दो चार दिन? मन्नै कह दिया ना, पाले नै पूछ ले, तेरे बाबू नै पूछ ले, कहंदे हो तो चली जाइए ना, मेरी तरफ तै तो ना तो ना है ना हाँ है। माँ, ना मन्नै तेरा बेटा तो न्यू कह, कई दिन रह जी। बस तो फिर बेटा नै कह दिया तो कौन नाटणी आई धरती पे? ठीक है, तो मैं पत्थर की लकीर है बेटा की तो। फिर। मैं भी जाऊं, फोन आ लिए, तीन चार फोन आ लिए, सवेरे के फोन आण लग रहे कंपनी में तै। पाँच चार दिन और डट जांदा, म्हैंस ब्यारी है, दूध दाध पी ले, खोआ खावा काढ देती मैं। माँ सही कहण लाग रही है देवर, दो चार दिन में मैं आ जाऊंगी, फिर तू चले जाइए। जाणा पड़ेगा, फोन आ लिए। तो चल फिर, कित सै तेरा बैग हो? आओ पीपा, चल। दे दे मन्नै कौन सा लिया। घाल दूंगी तेरे लाडू, इनकी तो न्यूए हो गया। माने तो सरी, कितना ड्रामा करणा पड़ै मन्नै भी, इनकी जात भी कोनी पूछूं नी, खामखां का माथा मारणा पड़ै। देखे, मैं कहा करदी नी, उन बोरड़ियां नै सारी लाकड़ी ठा ली। न्यू के करां? करणा के है? कदे टाइम सिर घरां पहुंचा दिया कर इन लिकड़ियां नै। हाँ, लिकड़ियां नै सिर पर बांध के भरोटी यार, मैं टेकूंगा और मैं मटक मटक चालूंगा, हैं? टेकण की बात कोनी, परसों जो था ट्रैक्टर आया था, गेर दे सारा मरीड़ा, के आंट लागै थी तेरे? अच्छा, वो मैं सरसम ना गई है। 6 महीने घरां पड़ी सूख जे अपणे आप, और ये खेत में पड़ी ये भी सूख जे, आंट को लागै थी, इनका ऐसा जाप्ता कर दिया, अरे कोई ठावै कोनी रे। ना धड़ी पक्का खाया जद कोनी कहंदी या बात तू। कद खा लिया मन्नै धड़ी पक्का? और रहण दे, आई थी जब किसी देखी थी तन्नै। जद मैं घणी ठीक थी, तेरी माँ नै कर करके मेरा खोसड़ा बरगा सुखा दिया गात। आया क्यों अड़ै? मेरी माँ खातर घणी ना बोल्या कर, मैं तो नहीं रैप टका धरती में लागेगी इसमें। एक बात बता। हाँ। घरां जावां तो वा गैल पड़ ले। ये घंटा गैल पड़ ले, सही कहा है। सुन ले, बात सुन ले, बात पहलां। ऊंची आवाज में बात करे, शर्म कर ले पहलां, खेत के पड़ोसी के सोचेंगे, ये सारा दिन घर तै राह लग और खेत लग लड़दे आवे हैं। इब तो ठीक सोचा है, ये तो सोचा है, देख ले। इब के करूं मैं, कुआं में पड़ जाऊं? हाँ, मेरे सिर पर बैठ जा तू। वो लाकड़ी वाला 125 रुपये बता रहा, के बात है, मैंने ठाई सै। ऐसी प्यारी लाकड़ी तो। तेरी जगह होंदी तो कोनी ठावै कोई। देखे, इसमें नहीं, सपरा नहीं कर दे तू। अरे सपरा तो कर दो इसमें, फिर नू सै, इब कल खाली छोड़ना है खेत। नू अगली बार फसल बढ़िया हो जाएगी। खाली तो छोड़ना है, या बात तो मान ली, लेकिन जो आधा में खात पड़ा है नी, वो एकसर करवा के ना सारा में इकट्ठा कर लगवा दो इसमें। अरे बात तो तेरी भी सही है, फिर मेरे नू सै, जो ये न्यार न्यूर सा हो जाएगा ना, इसमें कि मैं घास फूस है, तो बढ़िया हो जाएगा। आप इन्हें बाहर करवा दें, वो फसल का धरती का मैं समा जाएगा। समा जाएगा, ये बथुआ है, बथुआ सा हो रहा है कुआं, मैं तो आज आई हूँ, वारी सवेरे अंदाजा में तोड़ लाकर साग की फाड़ी बन जाए। ओहो महारानी, तुम तो बहुत घणा काम करा है ना। घर में तीन लुगाई हो, आखिर भी थारा काम कोनी पड़ता। ये पीली पीली नहीं हो रही फसल? ना, ये पीली पीली कोनी, ये हो रही है, ये कटड़ पा जाएगी थोड़े दिन में। अच्छा, कदे वहां पानी बिना सूख रही हो, जा तो हो रही हो, डडला रही सी। के बात है? एली ना लेने से तू। क्या? नुए को मेरा कद फसल कटा कर, कद आया करे। इब दिसंबर है, जनवरी, फरवरी और मार्च में काट देंगे। इब तो नु है यार, थोड़ी थोड़ी हो जाएगी ना, ठीक सही पानी ला जाएगा एक और। तेरी बात भी सही है, थोड़ी सूख रही है यार। और मेरी बात सुन, सारी हाण मन्ने ना पदीड़ा कर खेत में, वो उसने बढनी खातर भी कह दिया कर तू। एडी हिम्मत कोनी मेरी खेत में आण की, गल्ला में डांगरां का लेके करवाऊंगी जाके। हाँ। देखिए तू। या बात तो सही है, जातर कम बोझ घणा ठा ले बेचारी है। बोझ ठाण की बात कोनी। तो क्या की बात है? नू देख्या करना, मेरा अनुमान कितना क सै, उसका कितना क सै, मैडम का। तेरा अनुमान कितना हो, देख लिया मैंने। ये लड़ाई करवा दे, सारा गांव में पहला नंबर आओगे तू। देखे, अपना खातर नी, लड़ाई करना अच्छी बात हो है। हाँ। जे अपना खातर नी बोलांगे नी, आपां ने लोग चुंड चुंड के खा जा करें। हाँ, गांधी ने खाए गए। और सुन मेरी बात। बेचारे जदे बाल उड़े होंगे ना। आखिरी बात याद आएगी मेरे को। मेरा तू माने नी। अपना किल्ले आधे आधे कर ले, अर न्यारा हो जी। ओ, न्यारा हो ल्यूं, के कमाऊं सूं? ये भाई और कहाँ बढ़िया सै कि मैं चल रहा कर। कोई नहीं कमांदा खेत में तो, तू अर मैं आ रे हाँ कल्ले, कौन आया है? खेत में के होगा? इब कड़िया फसल खाली छेड़ देंगे, यो एक किल्ला में आ रही है, इनमें के कर लेगी तू? ये अपना दो किल्ले पाती आओगे। तो सही है। अरे वो पाती आओगे जो टीप वाले हैं। मेरी तो सुणे, या तो स्याणी बात और होगी, ये फसल आपां ने बोणी कोनी, इसमें भी बोणी कोनी, इसमें भी। ठीक सै? हाँ। नई फसल बो के ना अपनी शुरुआत कर लेंगे न्यारपण की। इब कद बोवेगी और कद खाओगी? कदे बोवां से, खाली छोड़ांगे तो भी 6 महीने अपना खर्चा चलण जोगा जुगाड़ से दाणे ले लेंगे, कह देंगे भी हमने न्यारा होणा है, दाणे दे म्हाने। एक काम कर लें तो, एक किल्ला बेच देंगे। शर्म आवे सै तन्ने के? फिर तन्ने शर्म आवे? एक ही किल्ला बंडा हो, उसे ने बेच खड़ा होगा। ना, तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत? इब न्यारे हो लें, फिर के खाओगी? एक बात हो, लाली पाउडर वाले पीना आओगे तेरे? मेरी बात सुन ले। नू देखेगी जो मुंह से एडी बाट देखण लग रहे हैं खाने की। कपास फुआ बेचा था नहीं? हाँ, बेचा था। अपना हिस्सा लेने का हक बना है। कै रुपये आऊंगे? लाख रुपया में चार हिस्से कर लेगा, 25,000 है, 25,000 में कै दिन चलेगा? 5 दिन कोन चल है। अरे, इसा कोई कोनी जो करोड़पति हो, एक आधे की तो मैं कहंदी कोनी। वो एक बार डट जा, मन्ने बुलेट लेनी सै, बुलेट लेने दे घर के पे, फिर चाहे किम्मे कर लिए, मेरे भाव में चाहे ऊट मिट्टी ला करवा दी, चाहे आग ला दी घर के। सुने, उस बुलेट का आग लाऊंगा, आंडण ने तेल पानी चाहिए है, तेल पानी कड़े तै घालेगा? अरे फिर ले, बेच देंगे, एक 2-2.5 लाख की बिक तो जाएगी। के बेचेगा? अरे मिल तो जान दे बुलेट। बे मिल जान दे। ए लुगाई बताऊं, जो तू मेरा साथ दे ना, भगवान की कसम मैं सारा जग जीत ल्यूं। अरे हाँ, कह दूंगा मैं, तू चिंता ना कर। सारी हाण मेरे हाथां में। हाँ तो फिर के बात होगी, कह दूंगा। ठीक सै। हाँ, हाँ। हाँ, दो ट्रैक्टर बतेरे फिर। तो एक आधा तामे कर लियो मेरे यार। और के? हाँ, पांच सात ट्रैक्टर में काम चाल जा। ठीक सै भाई। हाँ। किसका फोन था? कती लंबी बात ना खींच के घेर देगा कती। अरे लंबी की बात कोनी, वो जोड़ सटन लाए रहे हैं ना, ट्रैक्टर की जरूरत पड़ रही है। दो तो मन्ने भेज दिए, तीन कौन सा और भेज दिया, पांच ट्रैक्टर में काम चल जाएगा। सारे गांव के काम का ठेका तो हमने ले रखा के, न्यू बता दे। हैं? एक बात घर हम तन्ने टोहन्दे हांड्यां जा कुछ काम हो तो। तन्ने आड़े मेरे बगे बकरियां वास्ते लुआने हैं। तू फिलहाल तो मन्ने 500 रुपये दे दे, मैं घरां जाऊं। 500 रुपये दे दे, घरां जाऊं, न्यू क्यूकर, के बात, के हो गया? मेरी माँ बीमार हो रही है। के हो तेरी माँ के? के बेरा, बूढ़ी हो रही है, कह रहा कोड पर जाडा आ रहा है, टुड़क जाएगी, फिर के न्यू बता मरे पाछे जाऊंगी मैं। ए भगवान, दुनिया का बेटी देखी होंगी, फिर तेरे तो बेटी तरह तरह देखी रे, तू तेरी माँ की न्यू बाट देखे टुड़क जावा। के बेरा लागे इस बात का? तो ले। फिर न्यू एक सोचूं मैं, कदे तू न्यू कह दे फेर फेट आइए। अच्छा, तू न्यू बता, इब तू चली जागी, फिर तू एमबीबीएस ला तेरी माँ ने बचा लेगी? जिब उसने फोन करवाया है, अगर मेरी बेटी मेरे तै मिल लेगी, हैं, अगली की आत्मा ने शांति मिल जाएगी, मैं भी देख लूंगी, दो बोल बतला लूंगी बात अपनी माँ के। बात तो देख लिया करे है कि मर्द माणस सै, बाहर ना जा रहा, उससे बात कर ली। फोन कोनी करवाया था मन्ने। फिर फोन करवा दिया तो फिर क्यों मार दिया फोन होंदे तो? आ लिया के फिर बातां लाग गया फोन पे, हैं? फिर नू कोनी पूछा कितनी बीमार हो रही है, के बात सै, मैं भी चालूं कि ना चालूं। तेरी माँ होंदी ना, अपनी माँ ने क्यूकर ठा ठा हांड्या करता? अच्छा, तेरी माँ ने तेरे भाई ठाए हांडेंगे, मेरा काम सही हो। बूझण का तो फर्ज होगा कम तै कम। बूझण का तू मौका देगी जिद्दे, बूझण का तू मौका ही नहीं मन्ने। आपे ठा जेली करपट मेली। मेरी भी तो सासू सै, वा माँ बरगी है। मैं चल पड़ूं तेरे गैल, मन्ने तो नाट जीगी है, ना तन्ने कौन जाणा। मैं क्यों नाटूंगी, जाण आला बण। जाण आला। तू न्यू कह देगा, इब अक तू एकली तैयार हो रही थी, मन्ने कोनी बेरा। सुन मेरी बात, चली जाइए, मैं तो नाटदा कोनी। बालक सै बाहर ना जा रहे, बहू सै, वे आ जाए हैं, वे आओगे और के देखेंगे कि माँ तो सै कोनी, बड्डी स्याणी कर मत तू। चंपा बाद में गई हाड़ै तै खेत में, जिब फोन आ लिया था, अर मन्ने कही थी, माँ बेटी मना कर दिया, जो मेरा धरा ढकी का काम था, बाकी आगे कर लिया, मैं तेरे मामा के जाऊंगी। अच्छा, फुल तैयारी पहले कर रखी है। और करूं के, जिब नू बतावा, न्यू कहे, बेटी मेरा कोई भरोसा कोन्या, मैं तन्ने मिलूंगी कि ना मिलूंगी। के बात, और भी आली कौन सी है? वो तो लामणा है, वो तो वही बात है, कोई गाड़ी ले रही है, कोई मोटरसाइकिल, अब वो तोली आ जाएंगे, मैं जाऊंगी रेल में धक्के खांदी। हैं? बात तो ये भी सही है, दूर के रिश्तेदारी न्यू सेध है। फिर के करूँ? मैं मेरी माँ ने कहा था, लो ही पटक दे मन्ने, ना उड़ा जाएगा ना, तीसरा तगड्डा जाके करे है कांड। गलती मेरी रहगी, मन्ने अपने बाप तै ना कही, अक इसी जगह ब्याह दिए, मैं एक जोटा में घर आ लियो। तेरी सुणा कौन था? तेरी मानना था तेरा बाप? या बात भी ठीक है। तो, ये तो ये बिजली पड़ी है, लुगाई ये मानन ला रही। पहले कौन जाण्या करता छोरियां ने? को बूझ्या करता? थाम तो घणी ए मानो हो मेरी। हैं? अच्छा, मैं भी तेरी मानन लाग जाऊं। छोरे बहू आई मानन लाग जाए, बेड़ा गर्क सीली सड़क। बहुत बढ़िया काम। इन चुटकुले तो रहण दे स्याणा। और देख, दिन छिपण लाग रहा, मन्ने किराया दे दे थोड़ा हा। अरे जब्बे तो कहूँ, गैर टाइम कोन जाया करे। फिर इसके पाछे कोई रेल तो कोनी। फिर तड़के चली जाइए। और जे इतनी बार में लुढ़क गई तो फिर मैं के करूँगी जाके ना? नुकता फायदा क्या है मेरा जान का? ना, ना, सी ठीक है, जो तो नहीं गई, तो तेरी माँ कोनी मरे। के बेरा मेरे में सांस अटक रहे हो मेरी माँ के। हाँ, तेरे में अटक रहे, फिर तू आड़े बैठी रहो, वा जी जाए को दिन, ले के दूं भाड़ा, इसा तगाजा ना करे। हद कर रहा लोग कति जमा। ना, मैं कड़े ते हद कर रहा, तो तन्ने कर राखी से। दे यो, इतना ठाडा ठोबी। इब परसों तो 5000 रुपये गोज में घाल रहा था, वो क्यां में बरत दिए, इब ले ल्या के दूं एट ए टाइम। परसों का जिक्र करे, 5 मिनट बाद से 5000 कोनी, 5000 में तू के मान आजकल? 5000 में एक बोरी खल की कोनी आंदी। के तू खल ल्याया है? मैं तो किमे कोनी ल्याया, तन्ने 500 चाहिए ना, लेके दे दूं, तू आड़े रो। आड़े रही है, अरे ये नड़ते, यो आया। तगाजे ते ल्या के दे दे, रेल लिकड़ गी तो न्यू बता मैं कित हांडूं, बसां में धक्के खांदी फिर। बसां में क्यों जावे? ऊँट खोल के दे, उसमें बैठ के जाइए। गाड़ी करवा दूंगा, न्यू कह दे। ओ, गाड़ी करवा दे, जा ना गाड़ी वाली, ये रेल में चली जाइए, 500 ले दूंगा। गाड़ी न्यू को मना कदे मैं तन्ने ब्याह के ल्या जिबे ना ल्या गाड़ी में। जिबे ट्रैक्टर जोड़ के गया था। ले बेबे, ठंडा के राजी हो लिए और काढ़ लिए तोए। के बात है, घणा जी दुख पावे है? काम तो करना पड़ेगा इस घर में रहेगी तो। न्यू कोन बने काम जुकर तू कहवे है। और किस तरह बनेगा? मैं भी कर दी होगी, मेरा हाथ का काम नहीं, सारा कर दी हूँ मैं। और तो सहमर दिलाओ इज्जत पट्टा बेरा, ठीक से ना? और फट दे ही उरा खिंडा दिया, ये लहसुन के लिए कागज क्यां ते? तने एक बात बताऊं के? पहले तेरा आण ते पहले सारा काम मैं करया करती, मन्ने तो कदे जोर कोनी आया, तन्ने झाड़ू काढता ही जोर आ जाए। करेगी, तन्ने तो दो दिक्कत है, जणु नहीं ब्याह जे तो किले भी तेरा होंगे, घर भी तेरा होगा। फिर ये तो ब्याह गया होगा एक तो, एक एक कुंवारा है, तू भी न्यू सोचदी होगी, ठीक से वो बिचला नहीं ब्याह जाए तो। ना, उस पर तो लत्ता गेर दे, दोनों ऐसे तेरे हो जाएंगे। बकवास नहीं करती, ठीक है ना? मने बकवास मार दियो, लत्ता तू गेर ले, बेशरम। एक काम कर, तू भी बिक जाए, मैं तो दोनों पे लत्ता गेर लूंगी, तीनों ऐसे मेरे आ जाएंगे। अच्छा, बेहुदी रांड, ये माला फेरे जाएंगे, मन्ने तो बेरा ही में पटिया तेरी बातां का। ठीक करया, तन्ने टेम रहंदे बेरा पटिया। अरे काम कर ले, वा बुढ़ड़ी तो बांध गई अपना बोरिया बिस्तर, तू और बांध ले। के बात है? आई बित्ती हूँ मैं, जो चली जाऊंगी, हैं? आई बित्ती आले काम कर रही है तो मेरा गला खैड़ जाएगी तो। छोटी है, ढंग सर बोल्या करे, बड़ी हूँ तेरे ते इज्जत करया करे। छोटी हूँ नी, छोटी समझ ले कि मैं सारा लाकर सारा बोझ मेरे ऊपर ना गेरा कर इस काम का। रहन दे नी काचरी सी, इतनी एक तो है, तेरे ऊपर बोझ गेर दिया। एक काम कर ले बेबे, बोझ कोन गेर रखा नी, मेरा काम मैं वारी करूं, सवेरे करूं, सुथरा करूं, चाहे भुंडा करूं, अपने न्यारी हो जाएगी, नहीं तो ठीक रह जाएगी। ए, तू तो घर में तीन चूल्हे चलाने की बात कर रही है। तन्ने शर्म कोनी आवे के? मन्ने तो कदे इसी बात करी है कोनी, 4 दिन आई ना कोनी आए तो बैठन बड़ी बड़ी बात मान लागी। ये जीभ ना भीतर में बैठ दे, ठीक से ना? मेरी तो जीभ भीतर में है, तेरी बाहर निकल रही है बड़ी। तेरी काढ ले, तेरा कोनी जीभ। घणी ना बोले, ठीक से नहीं बता दिया तने। मैं बोलूंगी कोनी की, मैं तने शकले कोनी दिखाऊंगी, तू न्यारी हो जी। तू जा काम कर ले, ठीक से। धक्के किसे मारे है, चल। ओ, मेरे पर अच्छा होगी, मेरे पर अच्छा होगी। हाँ, बेसुरी। हैं? ओ मार दिया, मार। भाभी, क्या हो जाता है? अरे, क्या हो जाता है? हैं? मेरे पर अच्छा मेरे पर अच्छा। मार, मार। छुड़ा ले मनी बे। मरो ही थामे दोनों। अरे, क्या हो रहा है? ए, ए, मेरे मारे, ले, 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 मेरे ऊपर हाथ उठाया, एक बता बोल। अरे। बेशरम है। भाई, मैं लगी, मैं लगी रे। ताऊ है। अरे, बात सुन ले भाई, ये बात तेरी होली है भाई, आई। अपने घर होली। जो दिन उठा। न्यू शर्म नहीं इन्ने किसके गैल के बोलना है? तेरी भाभी लागो, भाभी माँ समान हवे, हाथ उठा लिया। बात के थी? के बात के थी भाई, अगली पिटन लाई थी बेचारी ने। ताऊ मेरी बात सुनोगे? ये कर्जा कोनी, जी कोनी इसका। अच्छा? मने या भी कोन लागदी। इतनी या भी कोनी। फिर नहीं बेचारी तो न्यारे न्यारे कर लो, क्यों एडे don't रे तो रखे रोज के। देख लिया, देख लिया के? यही तुम चाहो थे। भाई यार, तो हम भी चाहो, हम एकले को चाहते। हम तो किमे चाहते ने। किमे नहीं चाहते, फिर क्यों उठाओ इस पे? एक बात सुन ले, घणा ना बोले तो। अरे, बेस ये भी तो सुन ले, बात के है? सुनने की बचाए कौन भाई? सुनोगे, ये होगे घणे बड़े। ठीक से, ज्ञान की बात करन लागे, इब इनका साथ रहना ठीक कोनी। तो चुप खड़ा के बोल ले। देख ले, न्यू शर्म नहीं, जेठ लाग गए। बोलण लाग रही है। भाई, हम तो न्यू बोल रहे यार, बात सुन ले, सौ की बात एक है। माँ तो गई, ये मेरी भाभी भी काम जानी कहती, इसने महीना डेढ़ महीना भेज दे, अरे तो अपना खेत में बस टेक लियो। तू बताओगा मन्ने जाना है कि नहीं जाना? माँ आ जा है और बिना बताए भी जो फिर तमे बिना बताए भी को तू तो चुप रह जा, ना बोले घणी। मैं बाबू ना जाना, फिर जावांगे। आ जाए, बाबू भी आ जाएगा, थम जाओ। ओला पल्ला हो जाए, वो थोड़ा सा है, बोलण की और बंदी करवाओ से। चल। ले जा इसने। ये पड़ी रहने देना बाहर ही नहीं, आगे ले। की मखौल मचा रखे हो घर में? बेरा निशाना, सब दिन कोई काम करो, रोण लाग जाएगी। बता, काम तो करना ही पड़ेगा, मैं कितना करूंगी इस घर में? खाण ने सारे आगे रहे हुए। ई रोला क्या बात का शुरू होया था? झाड़ू काढे थी, जोर पड़ रहा था, मैं टिप गया आगे, बोले ले कचरा गेर दिया तन्ने तो। अब इसी कौन तुक में कुचर नहीं करियो, इतना ज्यादा होया है यो। तू जा, तेरा मुंह पर नहीं मार ले। तेरे तनु कही फिर उसने, देख लेते, फिर आ खड़ा आया। समझा लिए भाई। छोटा सा था, जद पाल्या था तू। रहन दे, 5-6 साल हो गए ब्याह ने, फालतू में। भाई ने समझा दे भाभी। कोई बात नहीं। बता दी मैंने। कोई बात नहीं, समझा दे। हाँ, इब ते दो बात आ रही थी। अरे बात है, बच्चे की बात। कोई बात नहीं, सुन बेटा। देख्या नहीं, थोबड़ा धो ले, मुंह धोण का बेरा है। बस जी बे। तू तो कितनी बड़ी बड़ी बात करे। कहण दे, बाबू ना आ जाण दे, माँ ना आ जाण दे, देख लेंगे, न्यारे होंगे तो न्यारे हो जाएंगे। देश यो न्यारा हो गया हो रहा है इतना बड़ा। मैं तो कहूँ थी तमने, पहले कहूँ थी, हैं, लोगां में तमाशा दिखाओ। कोई बात कोनी, तमाशे तो ले। चल्या जाए। आगी मोहतरमा। इब के रह गया? ये बंटवारे कर लो क्यों नहीं ताऊ? एक जोटा गया था, नहीं भी किमे न्याय की बात कहनी आ रही। यो किमे लेके बैठे है के जो बंटवारा कर देगा इबे? बाबू आ जाए, माँ आ जाए, कर ले बंटवारा, चल। बाबू कर माँ का हाथ में होंदी नहीं बात, तो कदे की हो लंदी। ब्यांदे न्यारे न्यारे हो जाए दुनिया के, उड़ै बेरा नी थारे के लड़ रहा है। फिर तेरा के, तू के चाहवे है? तू खुद न्यारी होगी, तेरे भांडे ले आई, तेरे बाप कर ले न्यारे। बड़े जुकर कोनी कमाया जांदा म्हारे पे तो, ठीक सै। तो झोटा जू कमा ले। मेरे पे तो क्या जुकर कोनी कमाया जांदा। तो इसने चुप कोनी करा, तू मैं बड़ी रही है। डट जाए बर, इसने तो ना, इसने न्यू शर्म आनी, ताऊ जी खड़े हैं। न्यारे धर ले, भांडे न्यारे धर ले। माँ में कौन धर दे? माँ ने तो कदे ही कह रखा ही हुआ, म्हारा होगा जो म्हारे ठीकरे पड़े हैं। ये सारा इन्हें का है। कोई बात नहीं, हो गया, न्यारा हो गया, जाते ही। हो गया न्यारा। कर ले। अरे कर लिए बेबे, मैं लिए जी पे जाती ना चाहिए। हे भगवान। लग रही है ना, नू बेरा किससे की बात करनी है। घर का नाश हो लिया स्याणा। हाँ, तावी तो सुन तो बेरा, कुकर होया कर बात है। सारा घर का नाश हो गया, इन्ने तो समझ कोनी। फिर मैं न्यू चाहूँ, अपणा न्यारे हो जा, लोगां ने तो न्यू तो कोनी बेरा पटेगा, भी इनके घर में इतना कलेश हो रहा है। बाबू ठीक है, थाने बोला था बालकां ने लेके उड़े ही चला जा, जड़े ड्यूटी करने लग रहा है। और मन्ने भी न्यू लागा था अपना बैग पैक कर और उड़े चलना। जद आपां चले जावांगे, सारा घर का धंधा कल्ली नहीं फूकेगी। पहले बाबू ने आ जाण दे, और माँ भी आ जाएगी, आज आ जाएगी, कल आ जाएगी, 2 दिन और सुन ले। ठीक है, चलो। ठीक है ना? भले, के बात सै, भूंडा मुंह क्यां करे? आपने बेरा पट्टा तो आपका भूंडा मुंह हो जाएगा बाबू, ये तो। क्यों, ऐसा क्या हो गया? 10 मिनट पहले आप आ जाते तो आपने बेरा पट जाता, क्या हो रहा था। के बात, क्यों, फोन फान आया किसी का? क्यां का फोन आता बाबू, दोनों तो ये लड़न लाग रही थी। बहू? और हिमांशु उसका, आप वाली बड़नी बहू का मारण लग रहा था, वा उसका मारण लग रही थी, गुत्थम गुत्थी हो रही थी, मन्ना के, हाँ। बड़नी बहू का मार था? नु कहा, "मन्ने तो न्यारा होना, बस न्यारा।" एक रट्टा पकड़ रखा उसने तो। छोटनी बहू ने भी, उसने भी, दोनों ने नु रट्टा पकड़ रखा, "हमने तो न्यारा होना।" अरे न्यारा होना वो बात ठीक है, पर बड़नी बहू पर हिमांशु ने हाथ क्यों उठाया? ये वो तो वो जाने के है, गलत के नहीं। भैया बात तो। कितना समझाऊं, कितना ना समझाऊं। हाँ बेटा, के बात होगी थी? बाबू, बात के होती? काम कर दे तो जी दुख पावे उसका, लड़ाई ही करेगी सब दिन। बेटा, काम कुम वाली देखी जा, फिर न्यू हाथापाई थी थोड़ा पूछा करें। कड़ै है हिमांशु? उरे है बाबू, गलती है उसकी। समझता तो कोनी। ना बेटा, समझावांगे। तेरी एकली की बात सुन के कोनी होया करे गलती। देखो, या तो आपकी कहेगी, ये मन्ने भी न्यू लागे भाई, या आपकी कहे तो ना बेटा, देख मेरी बात सुन ले, ये तीनों आगे उन्ने बुला लो बाबू, सुन लो, सारा की सुन लो। बहू में चाहे किम्मे खोट हो, हाँ। मगर गलती उसकी है। वो हिमांशु ने बोल भाई। हिमांशु है। बढ़िया, तू उरन आ जा, आ जा उरन, किम्मे कोनी खावा है। हाँ, के बात सै? बाबू, देख, सच बताऊं, मेरे पे होगी गलती, या बात मैं मानूं कि भाई मन्ने भाभी पै हाथ ठाया, गलत ठाया, लेकिन बाबू के करूं, सिचुएशन इसी थी। हाँ, एक बात जरूर कहूं हूं, देख, इब मैं इस घर में ना रहना चाहता, मैं न्यारा। तो मेरे सामने बोलण लाग रहा था, मन्ने तेरे तै किमे कही थी? भाई, मैं कान पकड़ूं, गलती मानूं भाई तेरे ते भी, और बाबू तेरे ते भी, और भाभी तेरे ते भी। मैं थारी सलाह था, माफ करो ना करो। और बाबू, वा बात है, बालकां तो गलती हो जाए, बड्डे हो अगर माफ कर लिए। तो तेरे ते नाटे थे के न्यारा होण खातर? मैं नाटू था? मन्ने कही थी ना, न्यारा होना है, हो जाओ भाई। और बेटा, फिर एक बात और कहूंगा, देख, गलती हो जा और माफ भी करे जा, या बड्डी बहू है इस घर की, तेरी भाभी है, तेरी माँ समान सै। अरे मैं नहीं होऊंगा तो उसके बाद में तन्ने ये संभालेंगे, और तन्ने हाथ ठाणे ने एक बार भी कोनी सोचा। देख बेटा, या गलती माफ करने की कोनी। ये बहू बहू आपस में 100 बर लड़े, लुगाई लुगाई की भी, ये भी लड़न लाग रही, थोड़ी देर पाछे ये इकट्ठी बैठी पाऊंगी। दुरानी जेठानी आपस में 100 बर घुलो। हाँ। और मैंने एक दिन धरती कही थी ना, अक बेटा आपस में लड़ाई घुड़ाई 100 बर कर लियो, फिर आपस में जूत ना बजाइयो नहीं। बाबू, देख, हो तो गई मेरे पे गलती, अरे गलती माफ कर जोगी तो मैं बात मानू, बड़ी भाभी माँ समान हो गए, लेकिन बाबू देख, इब ताम देख ले जो करो। पाले। इब जब भाई मन्ने पीटना चाहो ना, बेशक पीट ले, मैं तन्ने किमे ना पिट्या तन्ने बदले लिया तो किमे वो होया करे, कोई बात नहीं, ठीक है, तन्ने गलती का एहसास है, वो भी बड़ी बात है बाबू, के कर भी के सकां। बेटा न्यू कहा है, कोई ना, बालक है, होगी। बेटा न्यू कहा, सुनो, न्यू कहा अगर धागा टूट जा ना, तो उसमें गांठ लाग जा, दोबारा जुट तो जा हो। ये भी वो काम हो गया। बढ़िया, देख, गलती तेरी भी सै, घर में तू बड्डी स्याणी थी, जूत बजाओ थे। अर छोटनी, बेटा मोनिका, तैने भी गलत करया है। या भी बाबू स्यामी बहुत बोले है, कह्या पीछे भी, वो स्यामी बोलण वाला कौन सा मतलब नहीं होता। इसने नू कोन बेरा भाई, किसके स्यामी बोलण लाग रही है। वा तो मेरी गलती होगी, देख बाबू, अर वा बात सै, सबके न्यारे न्यारे हो जाए, ढूंढ ब्याह है पाछे तो। अर मैं भी नुए कहूँ, कोनी रोज के खोसड़े, जितने दूर होंगे इतने अच्छे, आपस में प्यारा होगा आदमी। और बाबू, किसे ने सही घेर में न्यारे कर दो और के करोगे? किसे ने सही कह रखी है, राड़ तै आच्छी तो बाड़। इनने तो रट्टा पकड़ राख्या बाबू न्यारा होण का। अरे न्यारे हो ल्यो, न्यारा खातर कोई मना करी थी के थारते? अच्छा बेटा, एक बात बताओ, जब मैं तमने सुथरी ढाल न्यारे कर दूं, फिर तो लड़ाई करोगे? बोलो। बाबू, फिर तो किमे लेण देण रह जाएगा? अर धोरै होड़ा तो सारा इधर हो जाए आदमी। बेटा, न्यारे हो के दुनिया बस रही है, थामे थामे कोनी। अर मैं तो न्यू कहूंगा, बस न्यारा होणा है ना, तो भाई हो जाओ। बाबू, बात ना है नु। रिंकू कड़े है? न्यारे करे ना तो रिंकू रे। आया बाबू। न्यारे करे ना तो बाबू कर दे इनने। आप, माँ और यो रिंकू रहोगे मेरे सेती, या मैं थारे सेती रहूंगा? मेरे सेती रहोगे तो। देख लिया बाबू, कहवै नहीं, बहू लिया, बहू लिया, ये नतीजे बहू लेने के, जिते तो मैं ब्याह कोन करवाता। तीसरा दिन का काम है इनका। ठीक रह गया भाई, तुम बाहर ले चलो, कौन समझ में आवा भाई। 3 दिन आओ इस घर में, इनकी कड़िया सुनूं मैं तीनों दिन। घेटवा तले रोटी कोनी उतरण दे। चाह पाणी तो पूछा कर दिए इन्हें के रंडी रोने पूरे कोनी होंदे। बेटा, मैं तो न्यू सोची थी, अक मखा घर में बहू आ जाएंगी, कलेश कोनी होगा, सूखे टिकड़े खा लेंगे। तेरी माँ न्यू कहा थी, मेरे गोड्या में दर्द सै। मन्ने के बेरा था, ये गोड्या में दर्द यो ठीक हो के सिर में दर्द हो जाएगा। बाबू, मेरी बात सुन ले ना, दोनों न्यारे कर दे। मैं कंपनी में भी तो पोके खाऊं, मैं पोके खुआ दूंगा तमने। आओ, मन्ने रोटी कोनी। खुआ दूंगा, और क्या करूं? माँ इन कानी रह जाएगी, बाबू म्हारे कानी बिक जाएगा। कौन सा कानी को रहो, मेरे कानी रहोगे दोनों। कोई जरूरत कोनी इतनी समझदारी करने की, माँ बाप को न्यारे करने की। ना बेटा, ना, बड़ा सुथरा काम करो। ना, देख तो ले के, के समझाण लाग रही है, माँ निन्ने रह जाएगी, बाबू निन्ने रह जाएगा, दोनों रहेंगे, इकट्ठे रहेंगे, मेरे सेती रहेंगे। भाई, मैं रखूंगा, मेरे में रहोगे, क्या करूंगा? तो तै भी तो मेरे में रहेगा। मेरे लिए बनो, न्यारे हो जाओ बता में। हमरा कौन जरूरत? देख, सारे हम तने बहुत गलत बात कही है। देख ले, समझदारी देख ले। अपनी गलती है, आप बात करा, हाँ। बेटा सुनो, दोनों बहू ठीक बोलना रही। एक तो न्यू कह है, अक बाबू उसमें रह जाएगा और माँ उसमें। अर या बहू बेरा के कह है, अक ठीक करण रहे हैं, इस खातर कह, यो सीर में रलावन, जब या बहू न्यू कह, ठीक करण लाग रहे हैं। और मैं कर लूंगा फिर, मैं कला रहूंगा बाबू। अरे इस खातर कहे था, सीर खातर है। हाँ। के करूं, तड़का यो भी लड़ेगा। ना, ना, ये तीनों अपने में रहेंगे। मेरा कोई इतराज कोनी। ना, ना, तन्ने अगर कोई दिक्कत हो, तो तेरा घर आ जा, सही रहेंगे तीनों मेरे बेटा, मेरी बात अपने सेती रहेंगे। पहले माँ आई थी जब भी इकट्ठे रहे, नहीं? हाँ, तो बस रहेंगे। बेटा, मेरी बात सुन लो तमने एक अरे बाबू, इसका आने तो पहले सारा सौदा ठीक था, पहले बोल्या करदी, इसका थी मुंह में जबान। मैं तो इब्बे कोन बोलदी, या सिंगा माठी। देख भाई, मेरी बात सुन ले, मन्ने दोनों बहू एक सार, मैं कौन सी हम फर्क को रखूं? तो मैं तो फर्क की कहंदा मैं तो एक बात कहूंगा, अक बेटा ताम अपने दोनों जन भाई न्यारे हो जाओ, यो कुंवारा है, इसमें रहने का हमारा हक बना, हम इसमें रवांगे, ठीक है? म्हारा करके खा जाए, इतना करके खा लेंगे, जिस दिन म्हारे टूटेंगे, उस दिन थारा में तो कौन सा संभाला है, तो संभाल लियो, और ना तो टाल करके। तो बाबू, संभाल गई, बात से न्याल कर रहे हैं। मेरे सेती रहो आप, आपने कोई दिक्कत आवे तो न्यारे तो आज होए हो, कल फेर हो जाओ, क्या दिक्कत है? बाबू, थारी सेवा ना करे, थाने कोई भी परेशानी हो तो मन्ने बताइयो। एक मिनट, बाबू, न्यारे क्यों होंगे बाबू? इकट्ठे रवांगे, क्यों? हम भी ताम ने अपनाना चाहवां, ये भी अपनाना चाहवां और भाई भी। तो रहने दे भाई, ये बता कहने लग रहा है, थोड़ी देर पहले तो इसका नहीं बोला था, इससे की और बूझ ले। मैं हाथ जोड़ के कहूं भाई तने। भाई, इसकी बूझ लेते हैं, तेरा कहना था, जितो तन इसका कानी बोल रहा था। जब या 13-3 करेगी ना, तो ये आपके घर आ जाए। सीधी बात है। हाँ, डटो, डटो, डटो। इस बहू ने या बात सुथरी कही है। काम बांडा बांडा सर, कामे का तो रोला है बेटा। सवेरे की रोटी टुका तू कर ले, सांझ की तू कर ले। सवेरे झाड़ू तू काढ दे, सांझ ने तू काढ दे भाई, दिन छिपण तै पहले, दिन छिपे पाछे झाड़ू लग रहा है। डांगर ढोर का एक दिन या कर ले, एक दिन तू कर ले, काम बांट लो आपस में, या सुथरी बात सै। काम का ही तो रोला है। बाबू, बात सुथरी है, लेकिन फिर भी है एक बात इसमें भी रह जा है। एन काम बोझ लागे है, सोचना तो नू चाहिए ना, यो ले पहले मैं कर दूं, यो मैं कर दूं, यो मैं कर दूं। बांटने की जरूरत तो नू हो रही है, इनका बोझ हो रहा है। ओड घर सै, थोड़ा सा चार डांगर है, थोड़ा सा खेत का है, उसका में इनके ऊपर सिर पे बोझ हो रहा है। बाबू, मैं बांटने की भी कोन कहती, मैं तो नू कहूँ, जौन सी जौन सा काम का लग रही, वो कर लो, और जौन सी ना पड़ा दिखा, वो दूसरा। मिलजुल के कर लो। बस। अरे मेरे इतनी सुथरी औलाद, बढ़िया समझदार है, फिर भी घर में रोला। दोनों सारे बालक समझदारी की बात कर रहे हैं। माँ बाप जो हुए दुर्बर होया करे, तो हमने वो भी प्यारे लागण ला रहे हैं, फिर भी घर में रोला। बस बाबू, सारी समस्या निकल गया। ये सिर में रहवेंगे सारे। ये सारा काम समय का दौर था। ये आगी ना तेरे समझ में? मेरे तो आ गई भाभी समझ। बस ठीक है, चलो काम कर लियो। और भाभी, मैं तो तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगू, देख, मन्ने माफ कर दे, मैं गलती होगी बहुत भारी। कोई ना, दोबारा इसी गलती ना करनी। ठीक है। चल बेटे, चल। कोई ना, चाल आओ। चाह से पकौड़े बना लियो। चंदेला भी सुन्ना बैठा, इतनी देर होगी बेचारा। तू कड़े जाएगा भाई? भाई, मैं काम करूंगा, मेरा भाई, करना पड़ेगा। सुन, तन्ने किमे काम की जरूरत कोनी, तू माँ बाबू धोरै रह, मैं काम करूंगा, ठीक सै? देख लिया बाबू, कंपनी में तो जाना पड़ेगा। बाबू, मैं तो भाई, मैं, भाई बता, तेरे के पेट लाग रहे, पेट तो मेरा लाग रहे है। भाई, मैं कमाऊंगा, कपड़े बाबू दूर रह। थारा भाई, या बीच में कोनी बोलूं भाई, तम आपस में फैसला कर लो। बाबू, एक बात बता, पेट तो आज नहीं तो तड़के लागेगा, वो तो लगना है। इतना कि मैं जोड़, जोड़, जोड़। अरे तो बैठे भी क्यों टेंशन लेवे है? तेरे पेट लागेगा, कद लागेगा, उसकी बाट क्यों देखता रह तू? तू अपना आराम कर, और मैं यो चाल्या, ठीक सै? बाबू, मन्ने कंपनी दे रखी हिसार, उड़ै जाऊं मैं एकला। माँ कद आओगी? भाई, तूने कह दिया मेरी भाभी ने, मेरे को बोले तो ढंग से बोल पड़े, ठीक सै? भाई, माँ कद आओगी? तेरा तेरी भाभी का मैटर तू समझाइए, मैं पहले इनका फैसला होना। इनके फैसले कोनी हो भाई, ये न्यू ही लागे रहेंगे। बांदर सैं दोनों के दोनों। मेरी बात सुनो, मैं तो बताण खातर आया था, न्यू तेरी नानी गुजर ली भाई। कद? आज फोन आया, आज तड़के सवेरे दाग दिया जाएगा, उड़ै चालांगे। ठीक है, इन बहुआं ने बूझ लियो कौन सी जानी होती। कौन सी के, सारे चालांगे। बस। बाबू। हाँ। मैं सचिन तो माड़ी सुनाई इसने। वो पिकअप डाल ला उसको, वो भी चालांगे। हाँ, किमे भी अपना साधन तो ले जाना पड़ेगा, ठीक सै ना? ताऊ काके ने भी कह दे। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सब नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। आ जाओ भाई पूरी टीम। अरे राम राम। राम राम भाई, राम राम। भाई, या थी छोटी सी बात। न्यू कहा करै, छोटी छोटी बातां में घर बिगड़ जाया करै। आखिरी में परिस्थिति इसी होगी, अक न्यारे होण पे सारा कुणबा तैयार हो गया। ये तो ठीक है, माँ बाप के संस्कार थे, अगले पासले संस्कार थे, जो न्यारे कोनी हुए, वो सीर में रहेगी। क्यों? अक न्यू कहा करै, जिसा देखेगा उसा ए बरतेगा। देखे बाप घर, बरते आप घर। इन बालकां नै अपना घर बरत्या, यो घर बस्या रह गया। और एक बात और भाई, जो मन्ने करया वो सारे में घणा गलत करया है। क्यों? भाभी ऊपर हाथ ठा दिया, भाभी माँ समान हो है। अरे भाई, यो स्टोरी में भी ना था, यो गलती तै हो गया था भाई मेरे पे भी। इस बात की मैंने माफी रियल में ही मांग ली है, आज स्टोरी में मांग ली है। चलो, इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।